नीतीश कुमार जिंदाबाद, नीतीश कुमार जिंदाबाद, मुख्यमंत्री जी जिंदाबाद, मुख्यमंत्री जी जिंदाबाद। आगे बढ़ने से पहले सब्सक्राइब कर लीजिए, बेल आइकन दबा लीजिए। जिंदाबाद बानी जाए आप लोग। हम बहुत गर्व करतानी कि हमारा राज्य के लोग दहेज रूपी दानव के खिलाफ जंग लड़े खातिर खुला ऐलान कर देले बानी। कानून दहेज के खिलाफ बा, दहेज लेन देन कईल पाप बा, एकर सजा भी बा। लेकिन जब तक एक एक आदमी जागरूक ना हो जाई, कौनो सरकार, कौनो अभियान, कौनो कानून कुछ ना कर पाई। हम बहुत जल्द ही बेटिन खातिर एगो नया योजना लेके आ रहल बानी। जन्मे द मुनिया के, चले द दुनिया के। साथ ही साथ यह मिशन कर ब्याह बिना दहेज के आगे बढ़ावे खातिर कुछ सरकारी फंड के व्यवस्था भी बना रहल बानी। धन के कमी के कारण ये मुहिम रुके के ना चाहिए। महर्षि विश्वामित्र के पावन धरती, भगवान राम के शिक्षा स्थली बक्सर से ई जवन मुहिम चलल बा, ई बिहार ही ना पूरा भारत में फैले के चाहिए। एह मिशन के चर्चा हम केंद्र में प्रधानमंत्री जी से करब। आई मांग करब, जे नौजवान बिना दहेज के ब्याह करी ओकरा के सरकारी छूट दिहल जाई। नीतीश कुमार जिंदाबाद, नीतीश कुमार जिंदाबाद, मुख्यमंत्री जी जिंदाबाद, मुख्यमंत्री जी जिंदाबाद। दहेज लीहे चाप के खोजतड़े मालूम कैसे बाबू हमर मैया छोड़म न रुपैया। बुझलू ए धनी